नमस्कार प्रणाम। हम आपके छोटे अनु सौरभ भारद्वाज आप लोग खातिर फिर एगो वीडियो लेकर आगे बानी। अगर वीडियो अच्छा लगे तो प्लीज लाइक कर दे, चैनल के सब्सक्राइब कर दे और बेल आइकन दबा के ऑल पे सेट कर दे। आई गाना सुने जाए। ओ हमार जान सुनर बाड़ी चांद से, हमार जान सुनर बाड़ी चांद से, हम ताऊ नहीं के मंगले रही अपना भगवान से, हम ताऊ नहीं के मंगले रही अपना भगवान से। हमार जान सुनर बाड़ी चांद से, हमार जान सुनर बाड़ी चांद से, बिंदिया जब लगावेली, चूड़ी जब खनकावेली, चैन वैन सब खो जाला, पायल जब खनकावेली। हो बिंदिया जब लगावेली, चूड़ी जब खनकावेली, चैन वैन सब खो जाला, पायल जब छनकावेली। हम तो पागल हो जानी उनका एक मुस्कान से। हमार जान सुनर बाड़ी चांद से, हमार जान सुनर बाड़ी चांद से। और आप लोग को बता दी कि हमार बहुत जल्दी वॉच टाइम कंप्लीट होने वाला बात, यही से बस रिक्वेस्ट करते हैं कि चैनल के सब्सक्राइब करी ना करी आपकी मर्जी, लेकिन वीडियो के पूरा एक बार जरूर देखिए और एगो शेयर करम। थैंक यू, लव यू। वीडियो देखे खातिर, लास्ट तक देखे खातिर आप हमारा बहुत दिल के करीब हैं। लव यू।